जनम धन्य में वो टाइटल हे, हैं? कम उम्र में ओतना दिमाग कहाँ से? दोस्ती ही तो मितान हे यार, दोस्ती ही तो मितान हे। जब दोस्ती नहीं रही तो मितान कहाँ के आही? हैं? धनेश जो है वो बेमेतरा जिला के, मेवमल्दा ओकर गाँव हे, मलदा। नाच पार्टी में रहेगा, जैसे जैसे महूँ बनात मतलब कुछ नाटक वाटक अपन करत। काबर माटी हमर मितान, देहात के मैं आदमी हूँ, सुरगुली गाँव हे मोर। हाँ, मउहा बहुत बिनथे मोर गाँव। पेट में थोकन हंसत रहे हो, एमे अलकरहा कर हंसू। रियल नाम का हरे आप मन के? मानिकपुरिया में बरसाती मानिकपुरी, अउ काका के नाम से मोला बिल्कुल, काका के नाम से पूरा जान। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कका अउ सेवक राम आज मिल गए। इखर मन के जोन पिक्चर हे 25 दिसंबर को आवत हे, तो सबले पहली बात करबो पिक्चर के कि कतना कुछ आप मन उत्साहित हो पिक्चर ला लेके, धनेश के आराधना। बहुत बढ़िया लागत हवय हमन ला। काबर जैसे मोबाइल में हमन हंसात रहेन पब्लिक ला, ओसने प्रकार के धनेश के आराधना जो फिल्म बनाए हन ना, वो में एकदम हंसी मजाक, बहुत बढ़िया हंसी मजाक हे। एकर से ज्यादा हंसी मजाक कोमा हे? बिल्कुल हंसी मजाक हे। आप मन के जो 1 मिनट के जो रील हमन देखथन, खलखला जथन, एकदम गुदगुदा जथन। जब भी इंस्टाग्राम खोलथन तो आप ही तीनों जन के चेहरा नजर आथे। आप बताओ, आप मन कतना उत्साहित हो फिल्म ला लेके? जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब 1 मिनट के रील बनत रहिस हे, अब 2-2.5 घंटा के पिक्चर बनत हे, त मजा तो आबेच करही। 1 मिनट में थोकन हंसत रहे हो, एमे अलकरहा कर हंसू। अउ हंसे बर आना हे आप मन ला, त 25 दिसंबर के अपन नजदीकी सिनेमा घर में आओ अउ मजा लो धनेश के आराधना। जी, जी। हाँ। बिल्कुल, मजेदार पिक्चर हे, कॉमेडी के तड़का लगे हे सेवक राम अउ कका के संगे संग धनेश के जोन हमन कॉमेडी देखथन, ये पिक्चर में जोन एक मया के एक सुग्घर कहानी हम सब्बो झन ला देखे बर मिले। जैसन आप मन देख सकथो पोस्टर, धनेश के आराधना, कतना सुग्घर ये पोस्टर जोन हे आज जोन हे लॉन्च करिस हे। अउ जोन कका हे एखर मन से गोठ बात करबो, कैसे आप मन ला रील बनाए के आप मन ला ऑफर मिलिस, धनेश से कैसे संपर्क होइस हे, आप मन के गांव रहइया कौन सा हरे? मोर गांव तो बिलाईगढ़ हरे। और वही मेरा के देहात के मैं आदमी हूँ, सुरगुली गांव हे मोर। हाँ, मउहा बहुत बिनथे मोर गांव में। और जंगली क्षेत्र हे। हाँ, हाँ। हाँ, ओकर बाद मैं रायपुर आऊँ, ऐसे ही आए रहें रायपुर, तो मोर जॉब लग गई यहाँ नर्सरी में, हीरा पावर से। हाँ, हाँ। ओकर बाद धनेश जी वीडियो बनात रहिस अकेला। ओकर बाद मोला भेंटिस, इतने भेंट होय ना, त कहिस कि बनाते का काका मोर करा, ऐसे हंसी मजाक होत गेन, त पता चलिस ओला। मोर पुराना रिकॉर्ड ला थोड़ा खोलें कहि दे। हाँ। महूँ नाच पार्टी में रहेगा, जैसे जैसे महूँ बनात मतलब कुछ नाटक वाटक अपन करत। काबर माटी हमर मितान। बिल्कुल। जो बने हे मोर छोटे शॉर्ट फिल्म बने हे एक ठो, हाँ, हाँ। छत्तीसगढ़ी में। हाँ। ओला बताए त कका मोर साथ में करबे त करिहा। अब हमन सीधा दो तीन वीडियो करेन त भाई से उठ गए। हाँ, हाँ। अब मोला याद नहीं रहिस कि का होथे, कैसे होथे, हैं? अब बीच में तहाँ हमर मितान ल भी लानेन, हैं? तेकर बाद तीनों झन करेन, तहाँ ले साल भर के अंतर्गत नहीं होइस, हमन ला फिल्म में ले गए धनेश हमन ला। अब फिल्म में आए के सीढ़ियाँ हमर धनेश जी हैं। हाँ। और जैसे मोबाइल में हंसवाथन, हाँ। ओसने प्रकार के अहू में हंसवाए हन हमन। बिल्कुल, आप मन के जो छवि हे, बिल्कुल आदमी देखते हुए खिलखिला जी, हंस जाही, जो उदास रही, निराश रही, बिल्कुल देख के एक वो मुस्कुराहट चेहरा में आ जाही। आप मन बताओ, आप मन कैसे जुड़े हो एखर मन से, धनेश भाई से, कका से? अब मैं यहाँ किराया भंडार चलाता हूँ। किराया भंडार में तो धनेश एक दिन मिलिस, तो रील उल बनाथन करके बोलिस, फिर एक दिन बुला रहिस, तो फिर मैं भी चल गया। हाँ, हाँ। हाँ। फिर बनात बनात फिर बना डालेन पूरा। बिल्कुल, बिल्कुल। सेवक राम नाम हे आप मन के, आप मन के कका बोलथे, रियल नाम का हरे आप मन के? मोर नाम बरसाती मानिकपुरी। हाँ। ग्राम सुरगुली, जी, जी। थाना बिलाईगढ़, पोस्ट, तहसील, हर चीज मोर बिलाईगढ़ हे। हाँ। हाँ, मानिकपुरिया में बरसाती मानिकपुरी, अउ काका के नाम से मोला बिल्कुल, काका के नाम से पूरा जानथे। हाँ। आप मन के? मोर नाम यशवंत जल छत्री हे। मोर किराया भंडार के नाम सेवक किराया भंडार, उरकुरा। अउ किराया भंडार के नाम से ओकर सेती वो हा सब कुछ सेवक के सेवक बोलथे। मतलब अइसने किराया भंडार के चलत रहिस काम धाम, ओकर बाद फिर ये मुलाकात होइस हे। मितान बिल्कुल एकदम, कब से मितान बदे हो आप मन? हमन मितान उतान नहीं बदे, लेकिन हमन दिल से हाँ। बहुत मानथन। ये ह मोर बिना नहीं जाए, अरे वाह। ना मैं एकर बिना नहीं जाऊँ। गजब दोस्ती, गजब। दोस्ती है तो फिर वही दोस्ती ला फिर हाँ। दोस्ती ही तो मितान है यार, मितान। दोस्ती ही तो मितान है। मितान बस हैं? तभी जब मितान दोस्ती नहीं रही तो मितान कहाँ के आई? मितान कहाँ के आई? है ना? बिल्कुल। बस वैसे प्रकार के हमन दोनों मित्र बराबर रथन हमन हर समय, फैमिली से जुड़े हन दोनों, तीनों जन। धनेश के कहाँ रवैया है? आप मन के उरकुरा है, आप मन के बिलाईगढ़ है? धनेश जो है वो बेमेतरा जिला के, मेऊ मलदा ओकर गाँव है, मलदा है, हैं? और मितान तो यहीं रायपुर के, और मैं सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के हूँ। अब बलौदाबाजार रहिस, अब कट के हमर सारंगढ़ बिलाईगढ़ आ गए। हाँ। तो मैं वहीं के रहने वाला हूँ। खैर, यहाँ जॉब है, आप मन ला तो बताए हूँ, नर्सरी में। अच्छा, एक चीज़ और मैं जानना चाहूँ, 1 मिनट के जब आप मन रील बनात हो, तो कैसे टाइप के प्लान बनाए जाथे? मतलब धनेश के जो काम करे के जो आइडिया है, जो तरीका है, वो कैसे टाइप के आप मन ला बताथे, समझाथे? काबर कि सिर्फ हाँ। स्क्रिप्ट जैसे जैसे लिखाथे गा, ओकर हिसाब से हमन ला बताथे। हाँ, हाँ। आज बिहाव है, हाँ, हाँ। बारात जाना है, तो बारात जाए बर गाड़ी मोटर कहीं कुछ करे लगथे। हाँ, हाँ। मड़वा उड़वा गड़ाए लगथे काकरो घर में। हाँ, हाँ। ऐसे टाइप के है। हाँ। जैसे जैसे स्क्रिप्ट बताथे, ओकर हिसाब से वो कथे, हम ओला सिखाथे वो कि ते दूल्हा बन जा, ते ढेढ़ा बन जा। ये सब अपन अपन किरदार में अपन बिल्कुल। बांटथे, ओकर हिसाब से काम करथे। अच्छा, ये फिल्म में काम करे के दौरान, हाँ, हम ये बतात हन, धनेश में वो टाइटल है, हैं? कम उम्र में ओतना दिमाग कहाँ से आथे, हाँ। हैं? खुद हमन ला मालूम नहीं पड़े, जाने ना। बहुत बढ़िया, वो हमन ला यहाँ फिल्म में पहुँचाए के पूरा हाथ धनेश के है। हाँ, हम वो छोटे, फिर भी हम ओला गुरु मानथन। जय छत्तीसगढ़, जय जोहार। बिल्कुल, गजब गुरु मानथे। और एक चीज़ और ये जानना चाहूँ कि फिल्म के शूटिंग के दौरान कतना कुछ आप मन ला, मतलब लगिस हे कि यार ये अतना ऐसे कैसे करबो, का करबो, ऐसे कुछ मन में ख्याल रहिस हे? नहीं, नहीं, ओकर बारे में हमर भैया खड़े रहिथे ना, प्रवण झा जी, ना जी, वो बतात रहिथे, तैसे करत रहे ना। और गाना में भी आप मन कुछ काम करे हो? नहीं, नहीं, नहीं। एक गाना फिल्म में कोई गाना में हमन नहीं है। एल्बम भी एक हाँ, एल्बम में करे हन, हाँ, खींच ले फोटो है, खींच ले यही मड़वा में, हाँ, हाँ। और ये मोटर गाड़ी है, बैला घांघर, ये सब में हमन एक साथ। एक बार छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला आप मन कैसे बुलाहू पिक्चर ला देखे बर 25 तारीख को, 25 दिसंबर को? बता दीजिए। आप सब झन ला गाड़ा गाड़ा और जौहा जौहा नेवता है नहीं गा। टुकना टुकना। टुकना टुकना। टुकना टुकना। 25 दिसंबर के सब झन ला आना है अपन नजदीकी सिनेमा घर में। और जेन जेन ला ज्यादा हंसना है तेन आगू में बैठू। बिल्कुल, हाँ। हाँ। लेकिन कहाँ आगू में बैठ जाए? सब 25 दिसंबर के आत हमर पिक्चर धनेश के आराधना। और हमर जैसे रील ला, छोटे से 1 मिनट के रील ला तुमन ह मया दुलार दे हव, वैसे ये धनेश के आराधना ला मया दुलार दहा। पिक्चर ला मया दुलार दहा। जैसे मोबाइल में हमन ला मया दुलार देथा, उसने पर्दा में मया दुलार दहा। अउ आहू देखे बर 25 दिसंबर के। जय छत्तीसगढ़, जय। जय छत्तीसगढ़। बिल्कुल संगवारी हो, धनेश अउ कका अउ सेवक राम के जोन पिक्चर है, एक बिल्कुल लगत है एक सुपरहिट पिक्चर होही, काबर के जोन पिक्चर, जोन के पोस्टर जोन है आप मन देखू तो बिल्कुल आप मन ला भी एक मया हो जाही धनेश के संग। अउ बिल्कुल कका के कॉमेडी तो हम सब्बो झन देखे हन, धनेश कका अउ सेवक राम के। फिलहाल अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग। अउ धनेश के आराधना फिल्म ला लेके जोन जोन अपडेट आही, जोन जोन जानकारी आगू आही, सबले पहले आप तक मैं ह पहुँचाए के कोशिश करूँ। अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।